लक्ष्मी स्वयंवर बेले जे बण स्तंभ पता होइतिला बरणपुरे द्वादश जोजन तापरे बुलुअछि चक्र चक्र उपरे मृग केमंत प्रकार हे लाख भइब मृगटा किए से बुझाई देव कहीं मृग रूपरे गले भैन से मृग गोटी किए दियो कहीन शुणिबा पाई मोर बलिछि मन शुणिबा पाई मोर बलिछि मन या डेई डेई चोरिया पड़े हाली डेइले जे बाजा ऊपर जदी घुंगुरटा बाजिबो ता बाजाटा हेले बाजिबो हां आ तमे अन्य आडे डेइले से बजै परिबो कि इला बाबू हमर देवता प्रसन्न गले नृसिंह पुराण लक्ष्मी स्वयंवर तृतीय सागर लक्ष्मी स्वयंवर रे जो स्तंभटा पता हला से स्तंभ ऊपर को चक्र बुलुथुला को मूर्ख बसिथिला सेटा किए काई हेला हला बेला एही परा गोधन रखा दधि दूध सर लबणी चखा एही परा गोधन रखा दधि दूध सर लबणी चखा एही परा गोधन असुरंग बुढ़ा इले जीविका परा गोधन रखा दधि दुग्ध सर लबणी चखा परा लंदीरे पसी कालिय देले दपधंसी एही लंदीरे पसी कालिय दार कदले धंसी एही परा जाई कंस कुमारिले परा जाई कंस कुमारिले असुरंग बुढ़ा इले जीविका एही परा गोधन रखा दधि दुग्ध सर लबणी चखा परा बोलाई थिले मुरारी एही लाख बिंदी लक्ष्मी को आनिले एही लाख बिंदी लक्ष्मी को आनिले शास्त्र मध्ये पुणी अछई लेखा एही परा गोधन रखा दधि दुग्ध सर लबणी चखा एही परा गोधन रखा मंडली सुनंदु मन दे बदरिका जन्म बदरिका आश्रम जन्मिले भावग्राही
ବାପା ନାମ ଅଟଇ ତାଙ୍କର କୃଷ୍ଣ ବଲ୍ଲଭ ମାଘ ଭଗବତୀ ବୋଲି ଲେଖି ଅଛି ଧ୍ରୁବ ନୃସିଂହ ଶେଷ ଦେବ ରୂପରେ ଜନ୍ମିଲେ କାହିଁକି ଯୋଦିନ ମୋର ଦାରୁଣ ବଳବାନ ହେଲେ ଦେବତା ମାନେ ପୁଣି ହୋଇଲେ କ୍ରୋଧରୁ ଅଗ୍ନି ପୁଣି ହେଲା ଉଦ୍ଭବ ଅଗ୍ନିରୁ କନ୍ୟାଟିଏ ଜନ୍ମ ହେଲେ ଭଗବତୀ ବୋଲି ତାର ନାମକୁ ଦେଲେ ଭଗବତୀ ଠାରୁ ଜନ୍ମିଲା ଯେ ନନ୍ଦନ ନୃସିଂହ ଶେଷ ଦେବ ବୋଲି ତାହାର ନାମ ଏଣେ ବରୁଣ ଘରେ ଯେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଅଛନ୍ତି ଲକ୍ଷ୍ମୀ ବରୁଣ ଘରକୁ ଗଲେ କେମିତି ଏ ଦୁର୍ବାସାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଇନ୍ଦ୍ର ବନ୍ଧୁ ଲକ୍ଷ୍ମୀ ଗଲେ ଯାଇ ବରୁଣପୁରରେ ଆନନ୍ଦେ ରହିଲେ 33 କୋଟି ଦେବତା ଅସୁର ମିଶ୍ରଣ ସମୁଦ୍ର ଗୋଟିକୁ ଜାଣ କରିଲେ ମନ୍ଥନ ବାସୁକି ନାଗକୁ ଭିଡ଼ି ଧରିଛନ୍ତି କରେ ଗର୍ଜୁନ ମନ୍ଦର ଗୋଟି ବୁଲିଲା ମହାଜଳେ ପ୍ରଥମରେ କାମଧେନୁ ହୋଇଲା ବାହାର ଦ୍ୱିତୀୟରେ ଉଚ୍ଚ ଶ୍ରବାସ୍ୱରେ ହାଜର ତୃତୀୟ ଐରାବତ ଚତୁର୍ଥରେ ପାରିଜାତ ପଞ୍ଚମରେ ଜନ୍ମ ହୋଇଲା କଳ୍ପ ବୃକ୍ଷ ଷଷ୍ଠରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ମାତା ସପ୍ତମେ ବିମାନ ଅଷ୍ଟମରେ ଧନ୍ୱନ୍ତରୀ ହୋଇଲା ଜନ୍ମ ନବମରେ ପୁଣି ଅମୃତ ଜନ୍ମ ହେଲା ବିଭିନ୍ନ ଦ୍ରବ୍ୟ ସେଇଠାରୁ ବାହାର ହେଲା ବରୁଣ ଘରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଅଛନ୍ତି ଲକ୍ଷ୍ମୀର ବାହାଘର ହବ କେମିତି ଧର୍ମ ସଂକଟରେ ପଡ଼ିଗଲେ ବରୁଣ ମୁଁ କାହାକୁ ଦେବି ଆଜ୍ଞା ଶଙ୍କର ଆସିଲେ ପୁଣି ମାଗିବା ପାଇଁ ନିରବତୀ ସେଦିନ କଲେ ନାଇଁ ନାଇଁ ରକ୍ଷା କର ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଡାକିଲେ ନାରାୟଣ ମୋହିନୀ ରୂପକୁ ହୋଇଗଲେ ନାରାୟଣ ଯେତେବେଳେ ମୋହିନୀ ରୂପକୁ ହେଇଗଲେ ଏ ଶିବ କଣ କଲେ ମୋହିନୀ ପଛରେ ପଛରେ ଗୋଡେଇଲେ ବ୍ରହ୍ମ ତାଙ୍କର ସ୍ଖଳିତ ହେଲା ଏ ପୃଥିବୀରେ ପଡ଼ିଲା ବୀର୍ଯ୍ୟ ଧାରଣ ଶକ୍ତି ସେ ଦିନଠୁ ଧାରଣ ହେଲା ଜନ୍ମ ହେଲା ଲକ୍ଷ୍ମୀ ବରୁଣ ରାଜା ବିଚାର କଲେ ଏ ଲକ୍ଷ୍ମୀ କାଳେ କାଳେ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଘରଣୀ ମୁଁ ସ୍ୱୟଂବରଟିଏ ତିଆର କରିବି ଦେବତା ମାନଙ୍କର ଗୁରୁ ହେଲେ ବୃହସ୍ପତିକୁ ଡକରା ହେଲା ବୃହସ୍ପତି କହିଲେ ଯଦି ସ୍ୱୟଂବର କରିବ ଏମିତିକାର ସ୍ୱୟଂବର କରିବା ବିଷ୍ଣୁ ବିନା କିଏ ଲାଖ ବିନ୍ଧି ପାରିବେନି ସମ୍ବଟିଏ ପୁଣି ଦେଖ ନିର୍ମାଣ କରିଲେ ପବନାବଳି ଅଶ୍ଚକ୍ର ବୁଲିଲା ସେଠାରେ स्तंभ उपरे बुलिला जेउ चक्र गोटी पवनावली चक्र बोली ता नाम हेउछि बृहस्पति कहले ए स्तंभ उपरे तुमर चक्र हला पवनावली चक्र वरुणर चक्र ना हला पवनावली चक्र चक्र बुलिला बृहस्पति के आउथरे बृहस्पति कहले वरुण को नवग्रह को आपण करंतु स्मरण नवग्रह मूर्ख रूप करिवे धारण नवग्रह मो कथा शुणिबे किमिति कहिले बृहस्पति सुन वरुण राजन पूर्वर कथा हेबे देउछि बुझाइण जो ऋषि माने पुणी जगते रही 88 सहस्र जे पुराणे लेखा अछि 88 सहस्र मुनि रही जान मरीचि भृगु वशिष्ठ दक्ष तपधन अंगिरा कपिल पौलस्य महाजति सनक सनदु बढु आसुरी अगस्ती नारद दुर्वासा व्यास कंडु विभांडक जनक जमिनी सुक मुनि ओदालक लोमस्य बोली गोटी ऋषिवर तपस्या कला से ही वन भीतर
ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ସେଦିନ ଭୟ କଲେ ଇନ୍ଦ୍ରପଦ ପଳାଇ ଯିବ ଯେ ଏଠାରେ ନବଗ୍ରହକୁ ଡାକିଲେ ଯେ ଭଗବାନ ଆରେ ନବଗ୍ରହ ତୁମେ କର ଗମନ जो तपस्या करुछि लोमा चरुछि ता तप भग्न जे होइब केमिति नवग्रह सेई दिन चली गले मूर्ख रूपकु जे धारण करिले जोठी तपस्या करुथुले लोम चरुछि पृष्ठरे बसाइले ऋषि को झिंगी धाई धाई पुणी मूर्ख माने धाई धाई मूर्ख गोटी करिला गति राग गर गर हेले लोम चरुछि केड़े कर्म कल अरे रे नवग्रह मु परा हेउछि ऋषिंकर पुओ तपस्या गोटी को भग्न करि देल पशु रूप को तुमे काहिकी होइल आदि ठारू पशु तुमे जाओ रे होई नवग्रह कांदिले जे विकल होई इंद्रंग कथारे रूप धरिलु तपस्या भांगिबा पाई जे आसिथिलु हे ऋषि वर दया कर आपण दया कले ऋषि वर पुणी से दिन वरुण घर रे लक्ष्मी जन्म हेबे स्वयंवर गोटिए तियार करिवे बसिब तुमे स्तंभ उपरे नृसिंह ठाकुर बाण मारे जेते बेले दक्षिण चक्षुरे पशि बाम चक्षुरे तुमर बाहर हेब तुमर जीवन भाई उड़ी जीव आसियो स्वर्ग गुर गुरे नवग्रह एपरी कहिथिबे जे ऋषि निश्चय नृसिंह पुराण रे लेखा होइछि जो मूर्ख नवग्रह पुराणे लिखिछि मारिबे नृसिंह से जे मुक्ति होइले मन पाइला कि हे देवता ठारे कहिला मोर पाइला मन आउरी कथा मोर पड़ुछि मन काहेकि समुद्र को देवता जा गुड़ी जे फोपाड़िबो को दिन केबे गाहन पड़िथिबो कोडा हेतु होउछि कोडा हेतु हो नाही न जानिबा लोक माने दियंदी कई गाहाणीटा किछि हे कई पारु नाही ब्रह्मा बृहस्पति आमे नाही संगर मास जाक खाली खोजु अछु तर सुन हे गाहा कदेई करी मन